पिंजका, पिंजका गही माने मनी संज्ञा। नाम इन्ना एरोत पिंजका ही बक्सोर, अदी गही डाड़ा अरा अबड़ा ही हूँ बक्सोर। तो ओरेन एदत पिंजका। पिंजका ही बक्सोर रई। एकअम मुन्ध आलस आली आलो अरा अड्डा गही नामेन पिंजका बअनर। एकासे का सोमरा, सोमरी, राँची, परता, या पटना गुट्ठी हुरमी बरओ। यानी कि पिंजका एन्दरा बअनर ते आलस आली आलो अरा अड्डा गही नामेन पिंजका बअनर। आगे नाम एरोत पिंजका ही डाड़ा एवंदा रई अरा अदी गही बक्सोर एकासे रई अदिन एरदत अरा अबड़ा ही नमुद हूँ एरोत। तो गुचा ओरे नन्दत पिंजका गही डाड़ा। पहला रई नामे पिंजका, दूसरा रई गैरा पिंजका, तीसरा रई गोठ पिंजका, चौथा रई दरब पिंजका और पाँचवा रई मनगुन पिंजका। तो पिंजका गही ए गोटंग डाड़ा रई, पाँच गोटंग डाड़ा रई। तो गुचा अबड़ा गही बक्सोर अख़दत, अबड़ा ही बक्सोर अरा नमुद। नामे पिंजका। एका पिंजका ती एकअम मुन्ध मलता ओन्टा एकला आलोन नामे पिंजर टिपटिपउआ अख़तारई अदिन नामे पिंजका बअनर। एकासे का बिरसा मुंडा, बुधु भगत, गंगा, पटना गुट्ठी। इबड़ा नू ओन्टे एकला नामे टिपटिपउआ अख़तारआ लगी। यानी कि बिरसा मुंडा बाचका ती ओन्टे एकला अख़तारआ लगी का बिरसा मुंडा। बुधु भगत बाचका ती हूँ ओन्टे एकला अख़तारआ लगी। गंगा बाचका ती गंगा खाड़ एकला अख़तारआ लगी। पटना बाचका ती हूँ पटना शहर खली अख़तारआ लगी। अन्नेम एरोत नाम नेक्स्ट, गैरह पिंजका। एका पिंजका ती ढेर बग्गे आलो गही पत्त नू अख़तारई अदिन गैरह पिंजका बअनर। एकासे का इया मनी ओन्टा जैतरिन पूरा अख़तारई इया। ओन्टा जैतरिन आलर बाचका ती इया आलर नू ढेरे बग्गे चइल बरनर। मुक्का, मेत, ख़द्द, ख़र्रा, होरमर। पेल्लर बाचका ती पेल्लर जैत नू होरमर चइल बरओर। जोंख़र बाचका ती जोंख़र गही होरमर चइल बरओर। अन्नेम अड्डो बाचका ती अड्डो गही होरमी, अड्डो जैत होरमी चइल बरओ। अन्नेम परता, खाड़, किंको, किंको हूँ होरमी चइल बरओ इया। नेक्स्ट एरोत नाम गोठ पिंजका। एका पिंजका ती गोठ अख़तारई अदिन गोठ पिंजका बअनर। एकासे का पेठ, जतरा, बैसकी, फौद, सेंदरा गुट्ठी। इया ओन गुसन ढेर बग्गे आलर अख़नर अदी तिम अख़तारई का ईद गोठ हिकनर, गोठ नू रअनर इबड़र, यानी कि बजार नू एरे, पेठ मतलब मनी बजार, बजार नू एरे ढेरे बग्गे आलर अख़नर, जतरा नू ढेरे बग्गे आलर अख़नर, अन्नेम बैसकी गुट्ठी नू ढेरे बग्गे आलर ओक्कनर, सेंदरा बेचा हूँ ढेरे बग्गे आलर, फौद ओन्टा ग्रुप नू रआ काली फौजी। अन्नेम नेक्स्ट एरदत नाम चौथा दरब पिंजका। एका पिंजका ती दरब अख़तारई अदिन दरब पिंजका बअनर। एकासे का अम्म, इसुंग, दुधही, सोना, रूपा गुट्ठी। दरब नू हुरमी अम्म, इसुंग इबड़ा हुरमी चइल बरई। मतलब पिघलारना आबो चीज इबड़ा हुरमी दरब नू चइल बरई। अन्नेम एरोत नाम नेक्स्ट, इदिन ती आगे पाँचवा नू मनगुन पिंजका। तो गुचा ओरे नन्दत पाँचवा मनगुन पिंजका। एका पिंजका ती एकअम जिया रअना आबो आली मलता मल जिया रअना आबो आली गही गुन अख़तारई अदिन मनगुन पिंजका बअनर। मनगुन मतलब मनी गुन। एकासे का मेच्छा, कीड़ा, अनेक, ओनका, नड़ी, अलखना, चींख़ना गुट्ठी। कि मन एकासे रई तो मेच्छा रई, चाहे आस एकासे रअदस, आस मेच्छा रअदस। बबुस ले एन्दरा लक्की रई, बबुस ले कीड़ा लक्की रई, एंगा अम्म ओनका तुक्की रई, आस गे नड़ी रई। इबड़ा हुरमी एन्दरा तेंगा लगी, आसी गुन तेंगा लगी, आस मइय्याँ एन्दरा लगी अदिन गुन तेंगा लगी। इदी तिम अख़तारई एकअम भी आलर आलो गही गुन। तो ईद रहचा इन्ना ता पिंजका ही पत्त नू। और चैनल नू ने पुना रअदर बेड़ा लाइक, सब्सक्राइब और शेयर ननके, वीडियो लाइक जरूर लौके और सब्सक्राइब तो जरूर ननके। नीम सब्सक्राइब ननोर होले एंगा दव लग्गो होले और एन्ने बेसेम वीडियो कमओन दरा योन।